करत हे। काबर अतका मन कुचरत हस गा? काजू बादाम ला पूरा कुचर डारिस संगवारी हो। देखो ये दे, लइका मन खाना खावत हे। अब ये देखो मोर बुआ ला का काम मिले हे। मिर्ची काटत हे संगवारी हो। ए काम बर ते फारम तको नहीं भरे रहिस हवय, तेन काम एला मिल गे। देखा हसे रे, बिना नौकरी के फार्म भरे ला नौकरी मिल गिस। अब ये दे, एमन तो आलू काटत काटत थक गे, त हाथ पला लमा के बैठ गे आलू काटे ला। आय? ये देखो, आलू काटत हे, ये मिर्ची काटत हे, तले बर मिर्ची काटत हे संगवारी हो। ये देखो, अभी इतना सारा मिर्ची काटना हे यार, मन अउ सब्जी काट डरिस। ये मन हा बहुत सारा सब्जी काट डरिस, अउ देती बर भिड़े हे दू झन, टमाटर काटत हे। हाँ, दे हा लहसुन, लहसुन अउ का का अउ कुछ रथे हे दे। अउ अदरक, लहसुन। खड़े हे, दे राजा। हाँ। ए दे राजा। ए देला राजा कथे। ए दे हमर फूल ह कतका सुग्घर फूले हे, देखो ए दे। ओखर हो गए। रुक जा, निकल का जा। काय बनावत हा? सुहारी। ए पूड़ी बनात हे संगवारी हो, ए सुहारी बनावत हे, त का बनावत हस? ए चपकत हे भाई, पूड़ी ला चपकत हे गा, पूड़ी बनावत हे। हे अम्मा सेकत हे दे। अच्छा, अब बहुत सारा पूड़ी बन गे संगवारी हो। अब एदे अभी बनतेच हेवय। अउ पहले तो ब्लॉग शुरू नहीं करे रहेंव, लेकिन अभी सुरता आइस त चालू करे हंव। टुकना, एक ठो टुकना ऊपर म टंगा हे। सब झन लगे हे काम म। ये देखो, कतेक कतेक बने लगत हे। काखर घर आस तैं अपन? ए अपन ननंद घर आहे, दे अपन बुआ घर आहे, दे अपन भाभी घर आहे, अउ मैं अपन अम्मा घर आहे। हाँ? हाथ धो। आ देखो, अउ कति कति का का हे। ए लइका मन खाना खात हे, अउ चलो संगवारी हो, खाना वाना दूसरी बार बनत हे, तेला दिखात हंव। दे, ए भैया मन ह बारी पर खाना बनात हे। का का बनत हे? मखना सब्जी, भिंडी और यहाँ पास खीर बनत हे। देखो, ओती बर फोरन देवा हे संगवारी हो, का का हे? प्याज, मिर्ची और मीठा पत्ती के। ए दे। सरसों, सरसों भी हे। देखो, कहाँ के आ भैया तुमन हा? लीलापुर। लीलापुर कति होथे संगवारी हो, मैं खुद नहीं जानंव, लेकिन ए दे, इमन आइस हे खाना बनाए बर। तो बने रहो ब्लॉग में, आगे अउ दिखाहूँ मैं, हाँ। मम्मी, हाथ दो। हाँ? खामी के आगे, ए दाई, दोही मेर के आ। हाँ। बने रहो ब्लॉग में, लइका रोवत हे बस। चला दिखात हंव मैं, हाँ। दिखा कति हे? ए दे। ए दे। ए लइका के पवैया नहीं हे, अउ अही लइका के छट्ठी होवत हे। अब 1 महीना के होए संगवारी हो, ए दे। ए रोवत हे भाई। रोवत हे, रोवत हे। हाँ, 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 कैसे? हाँ। आज एखर बोहैया नहीं हे संगवारी हो कोनो। ए दे। हाय। ए बड़े लइका हे। हाय। हेलो गाइस बोल दे। हेलो गाइस। आवे दे। ओए राध्या, राध्या। राध्या। एती, मोर हाथ में मिर्ची वाला हे। ए, सब ला गिरात हे। तो चलो बने रहो ब्लॉग में, आगे मिलथन, ठीक हे। ए दाई, ई मोर बुआ बिचारी ला मिर्ची काटे ला मिले हे। एती देख दे बुआ एक बार। ए दे। हाँ, ए दे आलू, इमन आलू कुढ़ो डरिन दे काट के। कैसे लागत हे सब्जी काटे म? कभू काटे रहा कि नहीं, तेला बता। तोर ममा ह जिंदगी नहीं काटे हे साले। अच्छा, ममा के तो पता हे मोला, मोला तोरेच बस पता नहीं हे भाई। कति हस रे अम्मा वाला? कहाँ ले आहे? जोधपुर ले। राजस्थान जोधपुर? हो, हो। दादा। खंती बरहमपुर। हाँ, खंती के आसपास। अच्छा। हाँ। खंती बरहमपुर, जोधपुर, फुलवारी। कौन गाँव आए हा? पटैता आए हे साला। हाँ, पटैता हे संगवारी हो। चलो, ए, काटा चला, लगे रहा, लगे रहा। महूँ मिर्ची काटहूँ संगवारी हो, अपन बुआ के हाथ बटाहूँ मैं, हाँ, हन बुआ? हाँ, हाथ ला नहीं बटा भाई, मिर्ची ला काटे लगहूँ, हाथ ला बाँटहूँ त मोर हाथ ह कहाँ चल दिही ये दे। तो चलो बने रहा, सब झन अपन अपन काम में लगे हे। अभी मेहमान अतके झन आए हे, ज्यादा झन नहीं आए हे। मैं देखो, देखो संगवारी हो, सब कोई खाना खाए ला बैठ गए हे ये दे। अब बाकी झन मन खा भी डारिन, एहा दे बैठे बैठे सब कोई तो मन ह का काय करत हे वह। वो साड़ी पहिनत हे गा, महूँ नहीं देखत रहे हैं। ये दे, हाँ, हाय हेलो करत हे। ये दे, ये देखा तेला चिंता के नहीं तेला बता। ए दे, मोर सहेली से मिला, ये देखा। ए बिचारी ह मोला आ खाबे, आ खाबे कहिसे, आ मैं दे पतरी धरे धरे घूमत हँव, त अकेला खात हे, ए दाई। ए दे बुआ, ले, ए दे बुआ बैठे तो संग संगी, हाँ। ओहो, यह, यह, यह। सबके फोटो खींच। ए देखो, ए दाई, फिर से मोर बर जगह नहीं बची। देखो संगवारी हो, हाउसफुल हो गए दे। अरे हम खाना खा बैठ के खीर पूड़ी अभी खात हे मन है, देखो। ए ह पछुआ गे रहिस हे, एकर संगी मन खा डरिस। एने सबके बैठ। सब कोई अपन अपन काम में लगे लगे हे। कहाँ वो छोटी के अम्मा? ए अम्मा, तोला बुलावत हे खाना खाए बर। मैं नहीं खाए हँव। ए दे पतरी धर के। कति देखाव? कति देखाव चटनी? अच्छा, देती ल देखा। ए टमाटर चटनी, ए आलू छोले, रसा हो गए हे लेकिन, है ना? ए खाना दिए जात हे। ए बड़े अम्मा दाल लेके जात हे डिस्पोजल में। चल जल्दी चल, अउ दो मिनट बैठबे, चल ना। ए मन एती ओती घूमत हे, अउ मोला कहिथे, "लेगत नइ हस, लेगत नइ हस," कहिके। अउ ए मन ह तेन जावत नइ हे, दे बतियात हे वय, ए खातिर। कोन ए, मैं नइ जानव। कोन ए वो? कोन ए? कोन ए? दोनों नहीं बनो। हाँ? ओकर सहेली हे त बतियात हे ओकर तीर। चल जल्दी। चल पहले, चल, चल। चल, मैं अपन घर जाहूँ। चल। चल, चल। चल। चल रे। अरे तो मैं बैठ बे, चल जल्दी। ये देखो, इहू कोन कोन आ हे, इहू बतियात हे। चल, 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 चलो, हम घूमू लेबो। चलो, चलो, मैं लेकर देखो संगवारी हो। अरे बंद कर दे ना, इखर चलते मोला सुने ल पड़थे, मना जावत नहीं है। चला, चला, जल्दी चला। अबे देखो, ए निन्नी एदे सोवत हे अभी, पाए फिर भी नहीं देगा। ए, ए राध्या, उठ जा, रात नहीं हुआ है, उठ जा। का करो? देखो संगवारी हो, आके दे बैठ गे हेवय, कतेक मटमट ले। आ मोला पंखा चला कहिके आथे। अबे दे राध्या रानी ह सोइच करत हे। पंखा चला। अच्छा, पंखा चला। आज एकर छट्ठी हे संगवारी हो, ये दे। त अभी खाना पीना तो हो गिस, लेकिन ये कार्यक्रम बचे रहिस हे, ते भी अब कंप्लीट होने वाला है। कैसे? हाँ, अदे मैचिंग मैचिंग ये मन ह कपड़ा पहिरे हे, भांची अउ मामी दोनों झन, लेकिन लइका के अलग हे दे। लइका के लाल लाल। हाँ, इखर थोड़ा थोड़ा मिलता जुलता हो गए हे। अबे दे दे। कदी हंस रे, आ तो रे, आ रे, आ रे, आ रे, आ रे, आ। बैठ जा भाई, दे मेरे थोकन रे। रुक जावा भाई थोकन। कति के आ? ये दे, ये मन कोन ए, मैं तो नहीं जानव। ये दे। आवा वो, सब झन नेवता देवत हवो। रायपुर में कोन रथे तेला मैं नहीं जानव, लेकिन एमन रायपुर, रायपुर कथे, वो तो भी रायपुर बोला तुमसे। कैसे? संगवारी हो, एमन तो माला माल होने वाला हेवय, होवत हे। एकर कपड़ा ल बोरी में भरत हन। आवा, जल्दी आवा, जल्दी। अभी जगिस हे, सो गे रिहिस हे तेन ह। देखो। देखत हे, देखत हे, देखत हे सब कोई ला। मम्मी, ए दे। का करत हस वो? ए दे वो कपड़ा लत्ता धरत हे, ए दे देवर जाते तेरा। ए मन। हाँ, ए दे मिन्नी के, ए दे। मत कर। ए दाई, ए दाई, ए दाई, ए रो रो। ओए, साइड हटो। कैमरा सामने मत चले होगा। गर्मी में लइका ह रोवत हे संगवारी हो, एकर गुब्बारा भी ओदे भागत हेवय। अउ देती वाले पंखा के हवा आवत हे, तेन ह तोपा गे हेवय। ये देखो, ये देखो सहेलिया। ए दे, ई रोवत हे बिचारी ह। ए दे, पंखा के हवा आइस त चुप हो गए। हाँ। हाँ। लइका ला अंगूर खाए के अंगूर लाहे संगवारी हो, ये देखो। आ देखा तो ओखर भांची के मया कतका ददा, पंखा चलात हे फरफरौहा नहीं मेरा। ये दे। ए, लइका रोवत हे तो मोर भांची रोवत हे कहिके, देखत हस सुधी। अंगूर खा ले बेटा, देख, अंगूर। ए संगवारी हो, लास्ट म आत हे एखर दीदी मन हा। ए दे। ए लइका के बड़े मम्मी ए, अउ ए हा नानी ए। एखर मामी ए, एखर नानी, लइका के नानी ए। ए देखो। ए, अभी पोता गिस हे। वीडियो में भुला जाथन ओ, काय करबे? तेखर ले। पहुँच गए हवन। अउ कहाँ हे श्यामलाल? वहाँ दे खाना देत हे, देखो। चावल लेबो, चावल, चावल। चावल लेबो, चावल। भात हे, हम चावल लेबो भाई, लेकिन देखो संगवारी हो, दे मन खाना बांटत हे बेचारा मन सब कोई। ए, दाल में नमक नहीं डला हे। ए दे पतरी उठावत हे। कति हस गा? ए, रुक बे, रुक बे, कति ले आ, रुक जा, रुक जा, आत हूँ। अभी नहीं हे खाली। ओ दे, वो दाल में नमक लास्ट नहीं हे वो। कति हस गा मोर जीजा? चावल नहीं खात, भात खात हस? ए हे। भात गिल्ला रहिथे तेला कहिथे, अउ चावल ओ छरछर ले रहिथे तेला कहिथे। ले वो चाउर लावत हँव तोर बर, तोर बर भात लावत हँव। हाँ, देखो संगवारी हो, ए मन एक झन भात खाबो, एक झन चावल खाबो कहिथे, त ए दे सागे साग ला खावत हे, आयु खावत हे। हाँ, ले ठीक हे, जुगाड़ करत हन। का खाथे? एक झन पैरा खाथे, एक झन चूरा खाथे, इसे ए दे, एक झन पैरा खाथे, एक झन भूसा खाथे। का खाथा? सब्जी खाता? नहीं, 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 नहीं। अब बाबू बोलिस तेन सही हे। ए मन ह झूठ बोलथे, सब्जी खाथन कहिके। सब्जी कोन नहीं खावे? हम नहीं खान, हम साग खाथन, हम साग खाथन। साग खाथन? हाँ। हाँ? वीडियो। वीडियो। बाय बाय। बाय बाय। लगे रहा काम में, हाँ। दे बेचारा ला देखे दे दई, इन हाथ बात देख रे टपका झन। हाँ। ए दे दे भाई, मोर चैनल ला नहीं जाना, लेकिन एला मैं हा नान चुटुक के जानता हूँ। ले जय जोहार बोल मोर संगवारी मन ला। कौन आज भाई? बाय बाय। संगवारी हो, कितना सारा पैसा मिले हे नीनी ला। चला, चला, हमन दिखात हन, हाँ, हमन गिने ला भिड़े हे। ए देखो, आऊ ला धर डारे हे दे। कैसे आओ? देख, घपला झन करबे, नीनी के पैसा हे। काबर कर मैं घपला, अपन बेटी के पैसा। हाँ, ये देखो संगवारी हो, इतना सारा हे दे। पैसा ही पैसा। अउ कति हो नीनी हा? भारी हो। ए दे। सबूत हे, सबूत, इतना सारा मिले नीनी ल पैसा, गिन के बता कितना होइस ते। हाँ, हाँ, बता देबो। हाँ। धर ले तोर भतीजिन के पैसा ला। मोर भतीजिन के 1 रुपया पैसा घपला मत करबे। देख, घपले कर। हाँ। अब वैसे भी ओकर गुल्लक में डाल देबे सब ला। बिल्कुल, बिल्कुल। हाँ, ठीक है। वो बड़े गुल्लक बनाहा ओकर। हाँ? अतका बड़का गुल्लक बनाहा। हाँ, ठीक है। तो संगवारी हो, दे पैसा गिनत हे, इतना सारा मिले हे सब हा। अउ मैं जात हूँ संगवारी हो, खाना खाहूँ। दे, संगवारी हो, मैं जात हूँ खाना खाहूँ। आज के वीडियो हमारे यहीं तक। अच्छा लगे तो लाइक, शेयर, सब्सक्राइब कर दो। बाय बाय।